नमस्कार गुड मॉर्निंग ओडिशा। आज 16 डिसेम्बर सोमवार 2024 आसंतु नजर पकई नवा देश विदेश किसी बछा बछा गुरुत्वपूर्ण खबर उपरे। तेज तागुरी जदि वीडियो को लाइक करना वीडियो को लाइक करूँ, शेयर करूँ, कमेंट करूँ। आम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को दबाई दिंतु, जहाँफल एमती लेटेस्ट अपडेट आपण मैंने सर्वप्रथमे देखिपारे। तेज डेरी नक आसू देखा आज सकाळ गुरुत्वपूर्ण खबर गुड़िक कौन रही। आज प्रथम खबर, राज्य में एक संगे 3 कोटी लोक मिल स्वास्थ्य कार्ड, बड़ घोषणा कले स्वास्थ्य मंत्री। सूचना अनुसार स्वास्थ्य कार्ड को नहीं स्वास्थ्य मंत्री को बड़ घोषणा। राज्य में एक संगे 3 कोटी लोक मिल स्वास्थ्य कार्ड, इन्शुरांस नुहे आश्योरांस मोड चिकित्सा करा जिवो। उभय आयुष्मान और गोपबंधु कार्ड रे चिकित्सा सुविधा प्रदान करा जिवो। सारा देश में 27,000 हस्पिटाल रे मिल चिकित्सा सुविधा। आयुष्मान भारत और गोपबंधु जन आरोग्य योजना रे एवं मासकू 320 कोटी टंका खर्च होता कहते स्वास्थ्य मंत्री मुकेश महालिंग। राज्यर 4 कोटी 30 लाख लोकों मध्य प्रथम पर्यायर 3.5 कोटी लोक सामिल हेबे। परवर्ती खबर, किसान योजना को लेकिन आसला बड़ खबर। यही दिन बैंक खाता को आसब पीएम किसान 19तम किस्ती। सूचना अनुसार प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना सामिल थिबा चाषी खुशी खबर, कारण ए सामिल थिबा चाषी सरकार बड़ निष्पत्ति नेबाकू जाउछंती। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना रे देशर कोटी कोटी चाषी अकाउंट को सीधा सड़क आसूची आर्थिक सहायता राशि। सामिल थिबा चाषी खूब शीघ्र 19तम किस्ती पाइबाकू जाउछंती। एने खूब शीघ्र बड़ घोषणा करबाकू जाउछंती केंद्रर नरेंद्र मोदी सरकार। 19तम किस्ती रे चाषी मानक अकाउंट को 2000 टंका लेखाई आसीबो। देशर प्राय 12 कोटी चाषी उपकृत हो साउछंती। प्रत्येक किस्ती रे चाषी अकाउंट को टंका आसूची आ आर्थिक सहायता पई खुशी व्यक्त करुछंती चाषी। खूब शीघ्र 19तम किस्ती को नहीं बड़ अपडेट देवे केंद्र सरकार। परवर्ती खबर, आधार कार्डधारी बड़ खबर, फ्री रे आधार अपडेट तारीख बढ़िला। सूचना अनुसार भारत में रोकथिबा लोकों किसी डॉक्यूमेंट रहिबा अत्यंत गुरुत्वपूर्ण। कौनसी ना कौनसी कार्यपाई यह डॉक्यूमेंट गुड़िक निहाती आवश्यक। यह डॉक्यूमेंट गुड़िक आधार कार्ड, पैन कार्ड, ड्राइविंग लाइसेंस, भोटर कार्ड, पासपोर्ट भली गुरुत्वपूर्ण डॉक्यूमेंट अंतर्भुक्त। जदि आम एगुड़ी सर्वाधिक व्यवहृत डॉक्यूमेंट विषय में आलोचना करवा, यह होची आधार कार्ड। भारतर जनसंख्यार प्राय 90% लोकों पाखरे आधार कार्ड रही। विद्यालय कॉलेज रे एडमिशन नेबा ठारू आरंभ करी सरकारी योजना रे लाभ पाइबा पर्यंत आधार कार्ड आवश्यक। अनेक थर लोकों ठारू आधार कार्ड पाइबा बेले किसी सूचना भूल भाव में प्रवेश करा जाइथाय, जहाँ अन्य डॉक्यूमेंट सहित मेल खाई न थाए। यही कारण जड़े समस्यार सम्मुखीन होगा पड़ो, किंतु आधार कार्ड रे आपण सूचना अपडेट करिवार सुजोग पाइबे। जदि तुम्हें आधार कार्ड अपडेट करने को चाहूँगी तेज आपणकर एक बहुत भल सुजोग आसी। यूडीआईआई द्वारा आपन को यह सुजोग दि जाइए। अवश्य यह पूर्वर यार समय सीमा 14 डिसेम्बर पर्यंत थिला, किंतु वर्तमान यह यूआईडीएवाई द्वारा वृद्धि करा जाइए। यूआईडीएवाई मागणा आधार अपडेट पई तारीख लाइन को 14 सेप्टेम्बर रु 6 मास वृद्धि करिछि। यार अर्थ होउछि जे वर्तमान आपण जून 14, 2025 पर्यंत मागणारे परी अपडेट करें। परवर्ती खबर एणिकी पिला माने 3 वर्ष बदल 4 वर्ष पढ़ी पारे डिग्री कोर्स, गोटे वर्ष सर एमए। सूचना अनुसार भारत सरकार द्वारा प्रस्तावित नूतन शिक्षा नीति को केंद्र सरकार कैबिनेटर अनुमोदन मिली। दीर्घ 36 वर्ष पर देश में नूतन शिक्षा नीति कार्यकारी होगा जाउची। एही नियम अनुसार कॉलेज रे 3 वर्षर डिग्री कोर्स एवं 4 वर्षर अवधि हेबो, किंतु जो मैंने उच्च शिक्षा नेबाकू चाहती ना से 3 वर्षर डिग्री सर्टिफिकेट मिलिबो। जो मैंने गोटे वर्ष डिग्री कोर्स करेंगे से स्नातक प्रथम वर्ष रे सर्टिफिकेट, द्वितीय वर्ष रे डिप्लोमा एवं तृतीय वर्ष रे डिग्री सर्टिफिकेट पाइबे। 4 वर्ष डिग्री करथिबा छात्र माने गोटे वर्ष रे एमए करने को सक्षम हेबे। अर्थात एमए रो गोटे वर्ष डिग्री रे मिसाई दियागला एमए छात्र माने आउ एम फिल नकरी सीधा सड़क पीएचडी करने को सक्षम हेबे। परवर्ती खबर, राज्य में लागू हेब जातीय शिक्षा नीति। नुआ पाठ्यक्रम रहिब जंगल केंद्रीय संस्कृति सूचना देले केंद्र शिक्षा मंत्री। सूचना अनुसार ओडिशा अणगेजेटेड वन सेवा संघ संबलपुर जोन साधारण परिषद बैठक रे जोग दैछंती केंद्र शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान। यही बैठक रे से कहिसेंती जे जंगल हेउची ओडिशा अर्थनीतिर मेरुदंड। जंगल ही देश स्वाधीनतार नेतृत्व विकसित होईची। जंगल आमको संतुलित जीवन प्रदान करिथाए। फॉरेस्ट कवरेज क्षेत्र में ओडिशा देश में द्वितीय स्थान रही। राज्यर सर्वाधिक जंगल संपद रही अंचल गुड़िक मध्य संबलपुर अन्यतम। 2025 रु 2070 अर्थात आसंता 45 वर्ष मध्य आमर जंगल परिसीमा को वृद्धि कर लक्ष्य रखा जाइछि।
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 5 ଦିନରେ 6% ମହଙ୍ଗା ହେଲା ଅଶୋଧିତ ତୈଳ ପେଟ୍ରୋଲ ଡିଜେଲ ବଢ଼ିବା ଆଶଙ୍କା। ସୂଚନା ଅନୁସାରେ ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟରେ ଚାଲିଥିବା ଯୁଦ୍ଧର ପ୍ରଭାବ ବର୍ତ୍ତମାନ ବାହ୍ୟ ଜଗତ ଉପରେ ପଡ଼ିବା ଆରମ୍ଭ କରିଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଭାରତ ମଧ୍ୟ ପ୍ରଭାବିତ ହେବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି। ରୁଷ ଏବଂ ଇରାନ ଉପରେ ୟୁଏଇର ପ୍ରତିବନ୍ଧକ ଯୋଗୁଁ ଅଶୋଧିତ ତୈଳର ଯୋଗାଣରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ଏହି କାରଣରୁ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ବଜାରରେ ଅଶୋଧିତ ତୈଳର ପ୍ରଭାବ ଦେଖାଯାଇଛି। ଏହା ଯୋଗୁଁ ଗତ 5 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଅଶୋଧିତ ତେଲର ଦର 6% ବୃଦ୍ଧି ପାଇଛି, ଯାହା ଗତ 3 ସପ୍ତାହ ମଧ୍ୟରେ ସର୍ବୋଚ୍ଚ ଅଟେ। ଯଦି ସମାନ ପରିସ୍ଥିତି ଜାରି ରହେ ଏବଂ ଅଶୋଧିତ ତୈଳର ଦର ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ବଜାରରେ ନ କମେ, ତେବେ ପେଟ୍ରୋଲ ଏବଂ ଡିଜେଲ ମଧ୍ୟ ଭାରତରେ ମହଙ୍ଗା ହୋଇପାରେ। ଏହି କାରଣରୁ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତିର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ ବୋଲି ବିଶେଷଜ୍ଞ ମତ ପୋଷଣ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମ୍ୟାଗି ଲଭରଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଖବର, ବଢ଼ିବ ମ୍ୟାଗିର ଦର। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଭାରତୀୟ ତଥା ଆଜିକାଲିର ଯୁବପିଢ଼ିଙ୍କର ସବୁଠାରୁ ପସନ୍ଦର ଖାଦ୍ୟ କହିଲେ ପ୍ରଥମେ ଆସେ ମ୍ୟାଗିର ନାଁ। ମାତ୍ର କେଇଟା ମିନିଟରେ ପ୍ରସ୍ତୁତ ଏହି ନୁଡୁଲ ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକଙ୍କ ଜୀବନର ଏକ ଅଂଶ ପାଲଟି ଯାଇଛି। ସକାଳର ଜଳଖିଆ ହେଉ କି ରାତ୍ରି ଭୋଜନ ରୋଷେଇ କରିବାର ଇଚ୍ଛା ନଥିଲେ ଝଟପଟ ମ୍ୟାଗି ବନେଇ ଖାଇ ଦେଉଛନ୍ତି। ବିଶେଷ କରି ପିଲା ଏବଂ ଯୁବକ ଯୁବତୀମାନଙ୍କର ଏହା ସବୁଠାରୁ ପସନ୍ଦ। ତେବେ କହି ରଖୁଛି ଯେ ମ୍ୟାଗି ଲଭରଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ବଡ଼ ଖବର। ମହଙ୍ଗା ହୋଇପାରେ ମ୍ୟାଗି। ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଉଛି ଏହା ପଛରେ ଭାରତ ସରକାରଙ୍କର ନୁହେଁ, ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ ସରକାରଙ୍କ ନିୟମ ରହିଛି। ତେବେ କହି ରଖୁଛି ଯେ ମ୍ୟାଗି ମହଙ୍ଗା ହେବାର କାରଣ ହେଉଛି 1994ରେ ଭାରତ ଏବଂ ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ ମଧ୍ୟରେ ସ୍ୱାକ୍ଷରିତ ଡବଲ ଟ୍ୟାକ୍ସେସନ୍ ଏଭୋଡାନ୍ସ ଚୁକ୍ତିନାମା DTTA ଅନୁଯାୟୀ ମୋଷ୍ଟ ଫେଭରେଟ୍ ନେସନ୍ ଏମ୍ଫେନ୍ ଧାରାକୁ ସ୍ଥଗିତ ରଖିବା। ପ୍ରକୃତରେ ଜାନୁଆରୀ 1, 2025ରୁ ସୁଇଜରଲ୍ୟାଣ୍ଡ ଏହି ଧାରାକୁ ସ୍ଥଗିତ ରଖିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଖସୁଛି ପାରଦ, ବଢ଼ୁଛି ଜାଡ଼। 10 ଡିଗ୍ରୀ ତଳକୁ ଗଲାଣି 8ଟି ସହର, କଲବଲ କରୁଛି ଶୀତ। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଓଡ଼ିଶାରେ ଶୀତର ପ୍ରଭାବ ଧୀରେ ଧୀରେ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ସହରର ତାପମାତ୍ରା ହ୍ରାସ ପାଇବା ସାଙ୍ଗକୁ ପ୍ରବଳ ଥଣ୍ଡା ଅନୁଭୂତ ହେଉଛି। ପାଣିପାଗ ବିଭାଗର ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ରାଜ୍ୟର 8ଟି ସହର 10 ଡିଗ୍ରୀ ତଳକୁ ଖସି ଆସିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ରାଜ୍ୟର ସବୁଠାରୁ ଥଣ୍ଡା ସହର ଭାବରେ ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ ତାପମାତ୍ରା 6.8 ଡିଗ୍ରୀ ରେକର୍ଡ ହୋଇଥିଲା ବେଳେ ରାଉରକେଲା 6.8 ଡିଗ୍ରୀ ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 17ରୁ ପୁଣି ବର୍ଷା, ରାଜ୍ୟ ପାଇଁ 48 ଘଣ୍ଟିଆ ସତର୍କତା ଜାରି କଲା ପାଣିପାଗ ବିଭାଗ। ସୂଚନା ଅନୁସାରେ ଥରୁଛି ସାରା ଓଡ଼ିଶା। ରାଜ୍ୟରେ ଶୀତ ଲହର ଜାରି ରହିଥିଲା ବେଳେ ପାରଦ ତଳକୁ ଖସିଥିବାର ଲାଗିଛି। ସେ ଅନୁସାରେ ଜାଡ଼ ମଧ୍ୟ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ଏନେଇ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ 48 ଘଣ୍ଟିଆ ସତର୍କ ସୂଚନା ଜାରି କରାଯାଇଛି। ଆଗାମୀ 2 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜ୍ୟରେ ଶୀତ ଲହର ଜାରି ରହିବ। 24 ଘଣ୍ଟା ଭିତରେ ଜାଡ଼ ଆହୁରି ବଢ଼ିବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି। ଆଜି ଝାରସୁଗୁଡ଼ା, ସୁନ୍ଦରଗଡ଼ ଜିଲ୍ଲାରେ ଶୀତ ଲହର ପାଇଁ ୟେଲୋ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଜାରି କରାଯାଇଛି। ସେହିପରି କଳାହାଣ୍ଡି, କନ୍ଧମାଳରେ ମଧ୍ୟମ ଧରଣର କୁହୁଡ଼ି ଅନୁଭୂତ ହେବ। ଆଗାମୀ 3 ଦିନ ପାଇଁ ସର୍ବନିମ୍ନ ତାପମାତ୍ରା ଅପରିବର୍ତ୍ତିତ ରହିବା ସହ ଶୀତ ବଢ଼ିବାର ଆଶଙ୍କା ରହିଥିବା ପାଣିପାଗ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି। ସେହିପରି 17 ତାରିଖରୁ ରାଜ୍ୟରେ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ବର୍ଷା ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ତେବେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଖବରଗୁଡ଼ିକ ଆପଣମାନଙ୍କୁ କିପରି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଆପଣଙ୍କର ମତାମତ ଦିଅନ୍ତୁ। ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନକୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ଏମିତି ଲାଟେଷ୍ଟ ଅପଡ଼େଟ୍ ଆପଣମାନେ ସର୍ବପ୍ରଥମେ ଦେଖିପାରିବେ।